गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेवा महेश्वर गुरु साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। तमेव माता च पिता तमेव तमेव बन्धुश्च सखा तमेव तमेव विद्या द्रविणं मम तमेव सर्वं मम देव देव। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। तमेव माता च पिता तमेव तमेव बन्धुश्च सखा तमेव तमेव विद्या द्रविणं मम तमेव सर्वं मम देव देव। আমাদের সবার পরম আরাধ্য প্রাণপ্রিয় গুরুদেবের কে স্মরণ করে এবং তার চরণে কোটি কোটি প্রণাম নিবেদন করে আমরা চলে যাচ্ছি আবার একটি সঙ্গীতানুষ্ঠানের দিকে। সঙ্গীত পরিবেশন করার জন্য আসছে কাকলি কারক, আমাদের কুটিরি কাকলিদি।